तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वः स्वयेत लंच्वनादीम्हसित दकलय् न्हापां जि हरेकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा, लसकुस नापं अभिवादन यानाच्वना। थौंकन्हय् राजनीतिक वृत्तय् चर्चा परिचर्चा, छेँनिसें त्वाःत्वालय् हरेक थासय् छलफल व चर्चाया विषय जुयाच्वंगु दु। प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाया निर्वाचन। न्हापांगु चरणया निर्वाचन क्वचाये धुंकूगु दु। आः निगूगु चरणया निर्वाचन जूवनाच्वंगु दु। निगूगु चरण धइगु 3 नम्बर प्रदेश स्वनिगः जःखः, स्वनिगः नापं लानाच्वंगु दु। थ्व हे वइगु 21 गते चुनाव जूवनाच्वंगु दु। चुनावया निंतिं राजनीतिक पार्टीतय्सं, उम्मेदवारतय्सं थःथःगु तयारी यानाच्वनादीगु दु। थ्व हे झ्वलय् थःपिनिगु उम्मेदवार बियादीपिं थीथी राजनीतिक पार्टी मध्ये छगू पार्टी न्हूगु शक्तिया रूपय् पिहां वःगु पार्टी डाक्टर बाबुराम भट्टराईया नेतृत्वय् दुगु नयाँ शक्ति नेपाल। नयाँ शक्ति नेपालपाखें उम्मेदवार जुयादीपिं मध्ये येँ जिल्ला निर्वाचन क्षेत्र नम्बर 9 पाखें उम्मेदवार जुयादीम्ह भीम कुमार महर्जन। वय्कलं धात्थें उम्मेदवारी छाय् बियादीगु खः, वय्कःया एजेन्डा छु खः, वय्कः प्रतिनिधि सभाय् त्यानावन धाःसा वय्कलं छु यायेगु वय्कःया योजना खः, थ्व हे थीथी पक्षयात कयाः सल्लाह बियाकेगु निंतिं भीम कुमार महर्जनयात ब्वनादीगु दु। वय्कःलिसे न्यनेकने पाखें। भीम कुमारजी, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् ज्वजलपा, लसकुस यानाच्वना। ज्वजलपा। छि प्रतिनिधि सभाय् उम्मेदवार जुयादीगु जुल नयाँ शक्ति नेपालपाखें। नयाँ शक्ति नेपाल धइगु न्हूगु पार्टी खः। गु ततःधंगु पार्टी दथुइ गठबन्धन जुया वनाच्वंगु, अले नेपाली कांग्रेस लिसे नयाँ शक्तिया दथुइ नं गठबन्धन जुया गोर्खा जिल्लाय् ला गठबन्धन जुया उम्मेदवार नं बीगु ज्या जुल। तर काठमाडौं उपत्यका अर्थात् स्वनिगलय् येँ जिल्लाय् धाःसा अजूपति छुं नं खने मन्त, छिकपिनिगु अलग अलग कथं उम्मेदवार जुयाच्वंगु दु। ततःधंगु शक्तिया न्ह्यःने न्हू शक्तिया रूपय् छिकपिं वयाच्वनादीगु दु। छिं छु आशा यानाः थ्व चाहिँ न्हू शक्तिपाखें चाहिँ उम्मेदवार जुयादीगु खः नयाँ शक्ति नेपालपाखें? तिबु स्वयादीपिं दक्वसित नं जिगु ज्वजलपा दु। खास जिमिसं उम्मेदवार बीमाः धइगु छाय् धाःसा 2047 सालनिसें आः 2074 साल तक गु खः जुयाच्वंगु संसदीय व्यवस्था थ्व असफल जुइधुंकल। अजू कारणं खास चाहिँ माओवादी दसपा जनयुद्धय् गु ल्वहंपति, कार्यकारी राष्ट्रपति, पूर्ण समानुपातिक, पहिचान सहितयो प्रदेशयो नामाकरण निसें थीथी गु खः जनताया अधिकारत त्वःतुं वःगु जूगु कारणं यानाः जिमिसं नयाँ शक्ति पार्टी धकाः हानं जिमिसं बाबुराम भट्टराई नेतृत्वय् नयाँ शक्ति गठन जूगु खः। जिमिसं खास चाहिँ यायेत्यनागु छु धाःसा थ्व आः राष्ट्रिय पार्टी, नयाँ शक्ति पार्टी आः चाहिँ राष्ट्रिय पार्टी रूपं जक चाहिँ न्ह्यःने वनेगु लागि जिमिसं मत फुनाच्वनागु दु। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ थ्व कार्यकारी राष्ट्रपति, पुनर्निर्वाचित कार्यकारी राष्ट्रपति नाप नापं पहिचान सहितयो प्रदेशयो नामाकरण, अन पूर्ण समानुपातिक, वाम लोकतान्त्रिक निसें आर्थिक समृद्धियो मू नारा ज्वनाः जिपिं न्ह्यःने वयाच्वनागु दु। त्यात धकाः धाःसा थन आः झीसं खने धुंकल, 47 सालनिसें आः तक चाहिँ संसदीय व्यवस्था बहुमत धयाः नं 36-74 धकाः कांग्रेस, अन वया चाहिँ एमालेतय्सं गु खः चाहिँ महाकलसन यानाः राष्ट्रघात ज्या यात, जनतायात झंगःलाः ज्या यात, व जूगु कारणं यानाः जिमिसं थन चाहिँ आः 47 सालनिसें चाहिँ विकास मजूगु थासय् विकास यानाः लःनिसें कयाः हरेक दैनिक जीवन जनतात म्वाये थाकु अवस्था दु। मूल्य वृद्धि थुलि जुयाच्वंगु दु कि व चिजत चाहिँ कन्ट्रोल याये किसिमं चाहिँ न्ह्यःने वनेमाः धइगु किसिमं जिपिं चाहिँ उम्मेदवार बियादीगु खः। आः छिकपिं चाहिँ गु उम्मेदवार बियादिल, छि उम्मेदवार बियादीगु क्षेत्र धइगु निर्वाचन क्षेत्र नम्बर 9, गु येँ जिल्लाय् लानाच्वंगु। उकी नेपाली कांग्रेसपाखें ध्यान गोविन्द रञ्जित ताःई न्ह्यःनिसें अन चाहिँ त्याना वयाच्वनादीम्ह। अथे एमाले व वाम गठबन्धनपाखें धकाः माओवादी सहितपति उम्मेदवार धायेबलय् कृष्ण गोपाल श्रेष्ठ, वय्कलं न्हापा मन्त्री नं जुयादी धुंकूम्ह पति व्यक्तित्व। वय्कःपिनिगु प्रोफाइलया हिसाबं ल्ययागु खःसा तसकं हाई प्रोफाइल खने दु। अले छि चाहिँ थ्व इलय् चाहिँ छम्ह न्हूम्ह जुयाः नं प्रतिस्पर्धाय् वनेपति गु आँट यानादिल। वास्तवय् थ्व आँट गनं वल चाहिँ वय्कःपिनिगु हाई प्रोफाइलपिं दथुइ चाहिँ प्रतिस्पर्धा यायेपति? थ्व प्रतिस्पर्धा यायेगु छगू विचार खः। गु खः न्हापा एमालेया आःयागु अवस्थाय् उम्मेदवार जुयादीम्ह कृष्ण गोपाल, वय्कः नं न्हापा त्याःबलय् मन्त्री जुइधुंकल, वय्कलं खास धाःसा जनताया ज्या याःगु छुं नं खने मदु। नाप नापं आः नेपाली कांग्रेस ध्यान गोविन्द दाइ, वय्कलं निकः त्याये धुंकल, हानं स्वकः पाखे लानाच्वन, तर चाहिँ छु धाःसा 9 नम्बर क्षेत्रय् छुं हे परिवर्तन जूगु अवस्था मदु। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ थुमिसं आः हानं मतलब थ्व विकास याइ, जनताया इच्छा आकांक्षा पूरा याइ धइगु चाहिँ छुं नं सम्भावना मदु जूगु कारणं यानाः जिमिगु उम्मेदवार खः। आः वय्कःपिं धायेगु खःसा, जिपिं दक्व दलयात जिमिगु सम्मान दु। थन तक प्रजातन्त्र चाहिँ बचय् यायेगु लागि चाहिँ 60 सालनिसें थन तक चाहिँ नेपाली कांग्रेस, एमाले लगायत दक्व दलयात जिमिगु स्वागत दु। तर इमिगु गतिविधि गु खः, नेपाली कांग्रेसं रोजगारी बिल धकाः धाइगु, तर चाहिँ दु चाहिँ विदेशय् दय्काब्यू उद्योग धन्दा तक मियाः जनता झंगःलाय् ज्या यानाच्वंगु दु। व थें तुं महाकाली सन्धि गु खः, एक वर्ष 1 खरब 20 अरब चाहिँ नाफा दइ धकाः चाहिँ राष्ट्रियताया सवालय् चाहिँ एकदम कटिबद्ध दुपिं जनतात मत कायेगु। तर नेतृत्व चाहिँ मतलब गु खः निर्णय त्याके धुंकाः वय्कःपिन्सं महाकाली सन्धि राष्ट्रघाती चाहिँ सन्धि चाहिँ हस्ताक्षर याः। थ्व ज्या याःगु कारणं नं वय्कःपिं चाहिँ गु खः चाहिँ जनता बिचय् वय्कःपिं चाहिँ मन तयेमाः खः, व चाहिँ तःगु अवस्था मरु जूगु कारणं जिगु थः चाहिँ उम्मेदवार जिमि नयाँ शक्ति पार्टी खः। निर्वाचन क्षेत्र नम्बर 9 लय् धायेबलय् अन चाहिँ थ्व थ्व यायेमाः धइगु चिज कथंया पति छिगु स्थानीय रूपं निर्वाचन क्षेत्र 9 लय् यायेमाःगु पति छु छु चिज खंकादी ले? 9 नम्बर क्षेत्रय् पर्यटकया तसकं सम्भावना, जस्तै कि चाहिँ टेकु दोभानया अवस्था खःसा अन फोर माइल तयातःगु दु, व चाहिँ पर्यटक क्षेत्र चाहिँ घोषणा यायेमाः अथवा चाहिँ फोर माइल तयातःगु दु। व खँ चाहिँ यक्व दँय्‌दसं जिमिसं आवाज उठे यानाच्वना, तर अय्‌सां नं मतलब सरकारं न्यने ज्या मयाः जूगु कारणं नं टेकुया छगू व हालत जुल। अन चाहिँ 21 वडाय् नं धायेगु खःसा यक्व चाहिँ मतलब गु खः चाहिँ ख्वपय् थें तुं तःधं तःधं मतलब पर्यटक क्षेत्र, पर्यटक विकास याये ज्यू थाय्। झीगु गुलि नं इलाका कोर सिटी दु खः, यक्व चाहिँ पर्यटक जस्तै सुन्धारा, सुन्धारा चाहिँ महानगरपालिकां गु खः चाहिँ ठेक्का बिल, ठेक्का काः मयासें चाहिँ अन अतिक्रमण यानाः गु खः अन च्वंपिं स्थानीय मनूत दुःख बियाच्वंगु दु। उकी अन्त्यनिसें का विकास निर्माण लःनिसें का दक्वया चाहिँ झी थ्व 9 नम्बर क्षेत्रपिं मतदातात चाहिँ सुख सुविधा बीगु लागि जिगु चाहिँ छगू मत, जिगु उम्मेदवार खः। छिं चाहिँ अन चाहिँ यायेमाःगु पति व पर्यटन क्षेत्रया रूपय् विकास यायेगु छगू, नापं चाहिँ मेगु छु चाहिँ सडकया सवाल जुइ फु या चाहिँ अन चाहिँ थौंकन्हय् सडक विस्तारया खँ लगायतया पति खँत नं दु। व विषयलय् छिगु चाहिँ सोच छु खः ले? सडक विस्तारया खँय् चाहिँ गु खः बाबुराम भट्टराई प्रधानमन्त्री जूगु टाइमय् सडक चाहिँ तबला याःगुलिं खँय् चाहिँ वय्कःपिं ला थ्व देशयात गय् यानाः बांलाके, गय् यानाः चाहिँ थ्व पर्यटक विकास चाहिँ हरेक चिज विकासत गय् यानाः याये छगू चाहिँ भिजन दुपिं खः, वय्कःपिं पीएचडी होल्डरत खः। अय् जूगु कारणं चाहिँ वय्कःपिन्सं चाहिँ थ्व झीगु काठमाडौंया गु खः चाहिँ प्राचीन कालनिसें दुगु सम्पदायात चाहिँ मथ्यूसे चाहिँ सडक विस्तार याः जूगु कारणं नं, अय्‌नं नं मतलब नेवाःतय्‌त यक्व चाहिँ थुके नोक्सान जूगु कारणं चाहिँ गु खः प्राधिकरणयापिं कर्मचारीतय्‌सं अनावश्यक रूपमा बाबुराम भट्टराईया नां मियाः जनतात दुःख बी ज्या यात, उके जिमिगु, उके चाहिँ खेद दु। तर बाबुराम भट्टराईं गु खः भिजन तःगु खः, व प्राचीन कालनिसें सभ्यता, सम्पदा, संस्कृतित बचय् यायेमाः धइगु वय्कः चाहिँ तःधं धापू जूगु कारणं नं आदिवासी जनजाति, महिला, थारु दक्वसिनं अधिकार सुनिश्चित कयाः चाहिँ थ्व थाय् थः प्राचीन कालनिसें दुगु चिजत चाहिँ संरक्षण यानाः चाहिँ जक लँ खोले यायेमाः धइगु वय्कः धापू खः। व जूगु कारणं चाहिँ थ्व सडक विस्तार चाहिँ जनताया लिसे सहकार्य यानाः सडक विस्तार गु खः प्राधिकरणपिन्त चाहिँ एकदम दिशानिर्देश जुइमाः खः। आः थ्व बाबुराम भट्टराई प्रधानमन्त्री त्वःते धुंकाः न्हू वःपिं सरकारतय्‌सं चाहिँ लथालिङ्ग बाबुराम भट्टराई नां मियाः चाहिँ सडक विस्तार यानाच्वंगु जूगु कारणं जनता यक्व दुःख जुयाच्वंगु दु। जिमिगु उके चाहिँ तसकं खेद दु। आः चाहिँ 10 नम्बर क्षेत्र नाप स्वाःगु पति 9 नम्बर क्षेत्र। 10 नम्बर क्षेत्रय् नं तसकं कड्डा प्रतिस्पर्धा, छिकपिनि उम्मेदवार नं दु जुल, नयाँ शक्तिपाखें 9 नम्बर क्षेत्रय् नं छि दु जुल। थ्व 9 नम्बर, 10 नम्बर छिकपिं नापनापं वनाः चाहिँ अन नापनापं स्वाःगु जूगु कारणं चुनाव प्रचारया अभियानय् नापनापं वनाः यानाच्वनादीगु दु कि गथे खः खास? आः 10 नम्बरया पासापिन्सं थः किसिमं चाहिँ न्ह्यम्हनाच्वन, तर छकः निकः चाहिँ जिपिं नं उबलय् सहभागी जुयाब्यूगु दु, तर वय्कःपिन्सं एकदमै अन प्रतिस्पर्धी जूगु कारणं नं एकदमै न्ह्यम्हनाच्वंगु दु। तर यक्व सम्भावना दु 10 नम्बर क्षेत्रय् नं, जस्तै पर्यटक उम्मेदवार खः। पर्यटक उम्मेदवारत अन च्वंपिं स्थानीयतय्‌सं कुलछन् यक्व अवस्था मरु। व जूगु कारणं आः थ्व स्थानीय नेपाली कांग्रेस खः, नेपाली कांग्रेसं नं खास चाहिँ लोकतन्त्र नामं चाहिँ जनतात झंगःलाय् ज्या यानाच्वंगु जूगु कारणं चाहिँ नेपाली कांग्रेसं नं उलि जनता बिचय् चाहिँ खास स्थापित जुइ चाहिँ अवस्था मरु। आः व मन्त्री जुयाः चाहिँ गु खः चुनाव वनाच्वन, व चाहिँ तसकं चाहिँ गैर जिम्मेवारी खः धइगु जिगु सः। 9 नम्बर क्षेत्रयापिं उम्मेदवारतय् पति गुकथंया पति प्रतिस्पर्धा दु, व प्रतिस्पर्धा धायेमाल धाःसा छिगु मूलतः चाहिँ कांग्रेस व वामपन्थीया उम्मेदवार मध्ये सुइत उप चाहिँ लिक्क लाः या प्रतिस्पर्धा विचारया हिसाबं, हरेक हिसाबं छु दु छिगु विश्लेषण? आः विचार हिसाबं चाहिँ खास वय्कःपिनिसें ला पटक्कै झीगु चाहिँ विचार अछि मजू। झी चाहिँ झीगु भनाइ छु धाःसा वाम लोकतान्त्रिक धायेगु समूहगत स्वतन्त्रता खः। आः झीसं मतलब गु खः चाहिँ राजनीतिक रूपमा चाहिँ आः राजनीतिक अधिकार यो जनताया 60% जक प्राप्त जुइगु, 40% चाहिँ अझ नं मतलब मगानि जूगु कारणं संसदय् वनाः हे थ्व चाहिँ जनताया अधिकारत संशोधन याये चाहिँ न्ह्यःने यंकेगु नापनापं थ्व कांग्रेस वामपन्थी व प्रजातन्त्र लोकतन्त्र धाइपिं बिचय् मिले जुयाः गु खः 46 सालया क्रान्ति जुल, अन वयाः चाहिँ 62-63 या क्रान्ति जुल, गु खः व चाहिँ स्थापित रूपमा चाहिँ न्ह्यःने वन धकाः धाःसा, आर्थिक क्रान्तिया लागि नं छकः चाहिँ इपिं मिले जुयाः यात धाःसा देशयात चाहिँ 20 वर्ष त कांग्रेस कम्युनिस्ट धाइपिं दक्व चाहिँ नेपालत मिले जुयाः छकः चाहिँ सत्ता चले धाःसा 20 वर्ष चाहिँ आर्थिक समृद्धि चाहिँ तसकं न्ह्यःने वनी जूगु कारणं जिमि मूल नारा धइगु हे जनताया आर्थिक समृद्धिनिसें देशया चाहिँ आर्थिक समृद्धि खः। छिं थ्व इलय् स्वयाच्वनादीगु दु इन्डिजिनस टेलिभिजन। इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वः, नेवाः सरोकार ज्याझ्वलय् येँ जिल्ला निर्वाचन क्षेत्र नम्बर 9 या नयाँ शक्ति नेपालया प्रतिनिधि सभाया उम्मेदवार भीमकुमार महर्जन लिसे सहलह ब्याकाच्वनागु खःसा आः छकः दिपा काये, दिपा लिपा अवश्य नं वय्कः लिसे हाकनं ल्यं दनिगु विषय, निर्वाचनया सन्दर्भ, वय्कःया योजना नापं वय्कःपिनिगु पार्टीया नीतिया सन्दर्भय् धकाः सहलहपाखे वनेगु जुइ। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ता 8 ता इलय्, सुथसिया 5 ता 8 ता इलय्, न्हिनय्सिया 12 ता 1 ता इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। इन्डिजिनस टेलिभिजनय् नेवाः सरोकार ज्याझ्वलय् हाकनं छकः छितः लसकुस यानाच्वना, जि श्री कृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा। थौंकन्हय् चर्चा परिचर्चाया विषय, चुनावया विषय, अले चुनावया विषयत कयाः सहलह ब्याकेगु झ्वलय् छगू न्हूगु शक्तिया रूपय् डाक्टर बाबुराम भट्टराईया नेतृत्वय् दुगु नयाँ शक्ति नेपालया उम्मेदवार जुयादीम्ह येँ जिल्ला निर्वाचन क्षेत्र नम्बर 9 या प्रतिनिधि सभाया उम्मेदवार भीम कुमार महर्जनयात ब्वनादीगु दु। वय्कःलिसे सहलह ब्याकाच्वनागु खः। वय्कःलिसे सहलह ब्याकेगु झ्वलय् आःतकया दुने वय्कलं 9 नम्बर निर्वाचन क्षेत्रया वस्तुस्थिति, अले प्रतिस्पर्धा, विशेष यानाः कांग्रेस नाप वामपन्थी उम्मेदवारया दथुइ जुयाच्वंगु नाप थःगु उम्मेदवार त्रिपक्षीय प्रतिस्पर्धा जुयाच्वंगु नीतिगत खँनिसें कयाः वय्कलं थःगु उम्मेदवारी ब्यूगु कारणया विषय लगायतया खँय् कनाच्वनादीगु जुल। आः हाकनं ल्यं दनिगु विषयलय् विशेष यानाः चुनावया सन्दर्भयात कयाः हे वय्कःया योजनानिसें कयाः, अले वय्कःपिनिगु नीति मेपिनिगु पार्टीया तुलनाय् छु भिन्न खः ले सा, थ्व हे प्रसंगयात कयाः सहलह ब्याके नि। भीम कुमार महर्जनजी, हाकनं छकः छितः ज्वजलपा लसकुस यानाच्वना। गुकथं छिं चाहिँ उम्मेदवार बियादी धुंकाः आः मनूतय्सं न्यनीबलय् ला कांग्रेसया नीति, एमालेया नीति अर्थात् वाम गठबन्धनया नीति तुलनाय् नयाँ शक्तिया नीति छु भिन्न ले सा धइगु चिज कथंया खँ न्यनी। अझ नयाँ शक्ति धायेबलय् 500 पति लगातार रूपं खँत वयाच्वंगु दु जुल। छिं गुकथं व्याख्या यानादी? मतदातातय्थाय् वनीबलय् जिपिं त्यात धाःसा जिमिसं चाहिँ थ्व उम्मेदवार बियाः जिमिगु पार्टीया नीति चाहिँ थ्व थ्व चिज चाहिँ मेपिनिगु तुलनाय् भिन्न खः धकाः गुकथं कना वयाच्वनादीगु दु? न्हापां ला छकः नं ज्वजलपा दु पासात। नयाँ शक्ति पार्टीया संयोजक डाक्टर बाबुराम भट्टराई हे खः लोकतन्त्रया ठेकेदार। अले झीया पार्टीया खास मू नीति धइगु समानुपातिक समावेशी समतामूलक निसें गुखः चाहिँ आः न्हाचः नं धाये, मतलब कार्यकारी राष्ट्रपति, पूर्ण समानुपातिक, गुखः चाहिँ प्रदेश सभाया नामाकरण निसें कयाः जनताया अधिकारत दक्वसिनं स्थापित याये किसिमं खँ न्ह्यःने वनाच्वंगु दु। अथें तुं मतलब थ्व कांग्रेस एमाले बिचय् चाहिँ फरक छु धाःसा कांग्रेस व एमाले इमिगु चाहिँ 71 वर्ष दय्‌धुंकूनिसें चाहिँ राजनीति याना वयाच्वंगु, तर जनताया धायेगु खःसा खासै मतलब उलि प्रबन्ध चाहिँ अवस्था मजूगु कारणं इमिगु नीति जिमिगु नीति यक्व फरक दु। नाप आः थ्व चाहिँ एमाले नं धायेगु खःसा वामपन्थी धायेगु, तर मार्क्सया चाहिँ फोटो लिकयाः चाहिँ वामपन्थी धायेगु, अन लेनिनया फोटो लिकयाः वामपन्थी धायेगु। गुगु चिज नां जक वामपन्थी तयाः चाहिँ याये गरिबी चाहिँ दक्वं चाहिँ छगू सत्ता केन्द्रमुखी जुयाः चाहिँ ज्या यानाच्वंगु कारणं नं सत्ता जक मखु ला कि जनताया नं आधारभूत आवश्यकता चाहिँ पूरा यायेमाःगु चाहिँ जिमिगु माग खः। व हे किसिमं जिमिगु चाहिँ नीतिगत। आःया अवस्थाय् गुकथं चाहिँ वामपन्थी उम्मेदवार व कांग्रेसया उम्मेदवार दु, वय्कःपिनिगु तुलनाय् प्रचार प्रसारया ल्याखं छिगु चाहिँ भिन्न शैली, भिन्न खँत छु दु ले सा? जिमिगु शैली एकदम कम खर्च, डोर टु डोर, छेँ टु छेँ वनाः जिमिसं चाहिँ प्रचार प्रसार यानाच्वंगु दु। आः वय्कःपिन्सं झिलिमिलि ल्हायेक चाहिँ खास चाहिँ मतलब थःगु टुलनिसें कयाः चाहिँ प्रचार प्रसार यानाच्वंगु दु। व चाहिँ एकदम खर्चालु खः। व खर्चालु चाहिँ कन्हय् चाहिँ त्याये धुंकाः नं व खर्च पिकायेत चाहिँ लास्टय् भ्रष्टाचार यायेमाः। जिपिं चाहिँ भ्रष्टाचार चाहिँ रहित, भ्रष्टाचार निर्मूल यायेमाः जिमिगु चाहिँ मूल नीति जूगु कारणं जिमिसं एकदम छेँ छेँ जनताया बिचय् सम्पर्क यानाः जिपिं न्ह्यःने वनाच्वंगु। जिमिगु प्रचार नीति व इमिगु प्रचार नीति चाहिँ यक्व फरक दु। आः चाहिँ अवस्था चाहिँ कार्यकारी राष्ट्रपतिपति खँ छिकपिन्सं ल्ह्वनाच्वनादीगु दु, माओवादी केन्द्रं नं ल्ह्वनाच्वंगु दु जुल। पहिचानया सवालयात कयाः नं छिकपिन्सं ल्ह्वनाच्वनादीगु दु, संघीय समाजवादी लगायतपिन्सं नं ल्ह्वनाच्वंगु दु जुल। इमिसिनं चाहिँ भिन्न धायेबलय् चाहिँ गज्याःगु कथंया भिन्न धकाः धायेमाली? व सवालय् चाहिँ अथे थें दु ला कि या चाहिँ उके दुने नं पाःगु खँ दु ला कि? थ्व पहिचान सवालय् नं भचा फरक दु। वय्कःपिन्सं कुखः चाहिँ न्हापा 10 बजे दुबलय् पहिचान धकाः या, नां जक चाहिँ पहिचान धकाः धाल, जनता झंगःलाः जुयाः माओवादी। अथे संघीय समाजवादी पहिचान धकाः धयाच्वंगु दु, तर वय्कःपिं उलि खास चाहिँ न्ह्यःने वःगु अवस्था मरु, पहिचान धकाः ध्वाचक चाहिँ थुइकाच्वंगु मरु। आः व पहिचान नामक गुखः कांग्रेस एमालेतय्सं थुमि जातीय पहिचान धकाः जूगु कारणं थुमि जातीय चाहिँ विद्रोह जुइ, उजु कारणं चाहिँ थ्व पहिचान नामक चाहिँ थ्व किसिमं दुर्व्यसन जुइगु कारणं थ्व पहिचान बी मज्यू धयाच्वंगु दु। तर वास्तवय् झीसं बल जातीय चाहिँ शासन माग यानागु मखु, जातीय पहिचान जक खः माग यानागु, झीसं मिश्रित शासन चाहिँ स्वीकार यानागु जूगु कारणं यानाः पहिचान दृष्टिकोणं चाहिँ आवश्यक खः। सम्प्रदाय, संस्कृति तक बचायेगु लागि नं चाहिँ पहिचान एकदम आवश्यक खः। छिगु निर्वाचन क्षेत्र धायेबलय् चाहिँ 9 नम्बर निर्वाचन क्षेत्र, अप्वः यानाः नेवाःतय् नं बसोबास दुगु क्षेत्र जुल। येँ क्षेत्र जुल निसें कयाः बलम्बु तकया पति निर्वाचन क्षेत्र जुल। नेवाःतय् मुद्दा नाप सम्बन्धित जुयाः धायेमाल धाःसा, नेवाःतय् खँ नाप सम्बन्धित जुयाः धायेमाल धाःसा छु धयादी चाहिँ नेवाःतय् पति थ्व चिज चाहिँ जिं याये धायेमाल धाःसा? नेवाःतय् धाये खःसा नेपाल दक्वसिबय् दुर्लभ, एकदमै दुर्गति बांमलाच्वंगु धइगु ला नेवाःतय् खः। छाय्धाःसा थ्व 280 वर्ष न्ह्यःनिसें गुखः पृथ्वीनारायण शाहं नेपाल एकीकरणया नामं चाहिँ गोर्खा विस्तार यात। व गुखः झीगु चाहिँ राज्य सत्ता चाहिँ वय्कलं झंगलना चाहिँ पृथ्वीनारायण शाहं झंगलना लाका काल। उबलय्निसें देशया नं आर्थिक चाहिँ कमजोर जुल, नेवाःतय् झन हे मतलब कमजोर जुयाः झीगु संस्कृति सम्प्रदायनिसें पहिचान झीगु गुमे जूगु कारणं यानाः झीगु आर्थिक एकदम अवस्था नाजुक जूगुलिं थ्व आर्थिक समृद्धिया लागि चाहिँ झीपिं छकः हानं छकः चाहिँ छवाः छप्पँ जुयाः झीगु अधिकार लागि चाहिँ एकदमै सरकार लिसे चाहिँ झी हानं छकः चाहिँ खँल्हाबल्हा यानाः ज्यूसा सल्लाह काः मखुरे खःसा हानं छकः झी छकः एकजुट जुयाः कन्हय् चाहिँ मतलब हानं छकः चाहिँ विद्रोह यायेमाः अवस्था वये फु। नेवाःत लिसें पति छिगु सम्बन्ध धायेबलय् नेवाःत लिसें संगठनया रूपं नं नाप नाप नं दु जुल, नेवाःतय् मुद्दाया पति खँय् नं छिं न्ह्यःने वनाच्वनादीगु जुल। नेवाःतय्सं गुलि तक ग्वाहालि थें च्वं, नेवाःतय् भावना गथे दु, चुनावी प्रचारया अभियानया झ्वलय् वनेबलय् चाहिँ मनूतय् प्रतिक्रियात गथे दु, गुखः खँ ल्हानादी ला? व हे खः, माओवादी गुखः ल्ह्वनागु चाहिँ जातीय मुद्दायात आः थ्व कांग्रेस व एमालें गुखः त चाहिँ जातीय विद्रोह खः। जातीय विद्रोह जूगु कारणं चाहिँ जातीय स्वशासन मज्यू धकाः गुखः चाहिँ भ्रम फैलानातःगु जूगु कारणं झी नेवाःतय् नं मतलब धात्थें जातीय मतलब राज्य माग याःगु खः ला धइगु चाहिँ इमित भ्रम जुयाच्वंगु जूगु कारणं थ्व जातीय राज्य माग यानागु मखु, झीसं पहिचान जक माग यानागु खः। झीगु थः चाहिँ मतलब पहिचान चाहिँ दत धकाः धाःसा जक झीगु मां भाय्‌निसें कयाः झीगु संस्कृति सम्पदा बचय् जुइ जूगु कारणं यानाः झीसं पहिचान माग यानागु खः। तर झीसं जातीय राज्य माग यानागु मखु, शासन झीसं मिश्रित शासन हे झीसं स्वीकार यानागु जूगु कारणं यानाः दक्व नेवाःत न्ह्यलं चाय्‌केमाःगु अवस्था दु। झीसं पहिचान जक हे खः माग यानागु, तर जातीय राज्य चाहिँ माग यानागु मखु। नेवाःतय्सं गुलि तक साथ बी धकाः चाहिँ छिं आशा यानादिया? व हे खः, नेवाःतय्त चाहिँ कांग्रेस एमालेतय्सं गुखः चाहिँ भ्रम फैलानातःगु खः। आः भ्रम चिरे यायेत जिमिसं अझ यक्व कोसिस यानाच्वंगु दु। अले कोसिस नाप नापं आः वय्कःपिन्त चाहिँ धात्थें थ्व चाहिँ मतलब पहिचान चाहिँ खः ला धइगु चाहिँ गुखः महसुस जुइ धुंकाः लिपा दक्व चाहिँ हानं ग्वाहालि यात चाहिँ यक्व महसुस जुइ। छिगु पृष्ठभूमि धायेमाल धाःसा न्हापा माओवादी नं चाहिँ सक्रिय जुयाः चाहिँ छगू कथंया भूमिका म्हिताः जिम्मेवारी कयाः ज्या यानादी धुंकूगु जुल। आः चाहिँ माओवादी लिसे प्रतिस्पर्धा छगू कथं वनेमाःगु ई चाहिँ माओवादी व एमाले छथाय् दुगु अवस्थाय् पुलांपिं कार्यकर्तात, पुलांपिं पासापिं लिसे चाहिँ नापं प्रतिस्पर्धा यायेमाःबलय् गज्याःगु महसुस जुयाच्वंगु दु ले सर? महसुस झीपिं न्ह्याबलें अग्रगमन पक्षय् खः। अय्जूगु कारणं चाहिँ वय्कःपिनि प्रतिस्पर्धा झी प्रतिस्पर्धा मखु, झीपिं वय्कःपिंसे बिचाः एकदम न्ह्यःने लाः जूगु कारणं यानाः वय्कःपिं जनता झंगःलाः बाहेक मेपिं छुं नं मयाः जूगु कारणं यानाः झीपिं बिचाः एकदम न्ह्यःने खः। अय्जूगु कारणं व या एमाले नं जुया, जि माओवादी नं जुया, माले नं जुया, तर वय्कःपिन्सं न्हापां धाइबलय् स्थापनालय् घोषणापत्र बीनिसें कयाः दक्व खँ चाहिँ जनता लागि थथे या, अथे या धकाः लास्टय् चाहिँ जनता लागि छुं नं याइ मखु जूगु कारणं यानाः दक्व चाहिँ टोटल अग्रगमन बिचाः लागि चाहिँ जिपिं हानं नयाँ शक्ति चाहिँ दुजः कयाः चाहिँ उकिया उम्मेदवार रूपमा थौं चाहिँ 9 नम्बर क्षेत्रय् हानं छकः चाहिँ उम्मेदवारी बियाच्वनागु दु। छिगु पति अनुभवया खँ ल्हायेमाल धाःसा न्हापा एमाले नं जुयादिल, माले जुयादिल, माओवादी जुयादिल, आः वया नयाँ शक्ति। व अनुभवया खँ कनादी ला चाहिँ गज्याःगु पार्टी च्वंबलय् गज्याःगु पति अनुभव जुल, आः चाहिँ नयाँ शक्ति तक वयेमाःगु पति कारणया विषयलय् पासापिं लिसेया पति बिचारया हिसाबं, हरेक हिसाबं नापं च्वनाः ज्या यानाबलय् पति अनुभवया विषयलय्। जि न्हापा पाँचौं विद्यार्थी संगठनबलय् निसें जुयागु खः। पाँचौं विद्यार्थी संगठन जुयाबलय् झीसं मतलब जनवादी गणतन्त्र स्थापना यायेमाः ल्वानाः हे झीसं मतलब सत्ता कायेमाः धइगु चाहिँ झीसं छगू अनुभूति यानाः एमाले जुया। एमाले जुइ धुंकाः नं अन व गुखः चाहिँ जनताया अभिमत कयाः, राष्ट्रवादीया अभिमत कयाः गुखः 1 खर्ब 20 अरब फाइदा धकाः महाकाल सन्धि गुखः चाहिँ यात। अन राष्ट्रघात ज्याझ्वः जूगु कारणं जिमिसं व नं त्वःता। व त्वःते धुंकाः लिपा नं वामदेव चाहिँ माली चाहिँ मेम्बर जुया। जुइ धुंकाः नं मतलब वामदेवं नं मतलब थः जक सुथ वन, सीपीं नं मतलब खास उलि चाहिँ जनताया मुद्दा त न्ह्यःने मफुत, राष्ट्रिय सवाल न्ह्यःने मफुत जूगु कारणं माओवादी हे खः चाहिँ आः लडे ल्वानासां न्ह्यथनासां थःगु हक अधिकार चाहिँ स्थापित यानाः जनताया अधिकारत चाहिँ देशया स्वाधीनता बचय् याइ धइगु चाहिँ छगू आशा कयाः वनागु खः। तर लिपा चाहिँ शान्ति वार्ताय् वये धुंकाः वय्कःपिन्सं जनताया इच्छा आकांक्षा दक्व चाहिँ त्वःताः देशया स्वाधीनतायात तक नं मतलब ध्यान मतसे नातावाद, कृपावाद, थः आसेपासे व गुखः चाहिँ गलत किसिमको चाहिँ संगठनत चाहिँ विस्तार याः जूगु कारणं यानाः विचार सिबें नं मतलब थ्व चाहिँ गलत किसिमको संगठन जूगु कारणं यानाः जिपिं चाहिँ खास चाहिँ माओवादी नं त्वःताः आः चाहिँ नयाँ शक्ति हे जक चाहिँ मतलब थ्व देशया चाहिँ गुखः स्वाधीनता, देशया चाहिँ देशवासीतय् लागि चाहिँ बांलाक ज्या याइ धइगु चाहिँ छगू आशा कयाः, आशा भलसा कयाः जिपिं हानं छकः चाहिँ दुजः जुयाः थ्व चाहिँ ज्या न्ह्यःने वनाच्वना। थुगुसी चुनावय् चाहिँ गुलि त्याइ धइगु चाहिँ आशा यानादिल? छिकपिन्सं चाहिँ गु स्थानीय तहया चुनावय् चाहिँ खासै त्याके मफुगु खनेदत। व कारणं मनूतय्सं चिधंगु नयाँ शक्ति, सुरुइ चाहिँ यक्व तःधंगु शक्ति जुइ धकाः ताय्कू, तर चुनावय् लिच्वः नं चाहिँ चिधंगु जुल धइगु चिज मनूतय्सं महसुस यानाच्वनादीगु दु। थ्व हे इलय् छिकपिं उम्मेदवार जुयाच्वनादीगु दु। थुगु पटकय् छु जुइ धइगु चिज आशा यानादिया? छिगु निर्वाचन क्षेत्र नापं लगायत देशभरिया कथंया खँ छिकपिनिगु पार्टी छलफल जुइबलय् गथे दु? व हे खः, न्हापा चाहिँ थ्व नयाँ शक्ति गुखः लाखौंया जक संस्थापक चाहिँ मिले जुयाः स्थापना जूगु खः। व जुइ धुंकाः निर्वाचनया क्रमय् चाहिँ गुखः संविधान संशोधन यानाः चाहिँ संविधानत चाहिँ कार्यान्वयन यायेगु क्रमय् पहिला प्रतिनिधि सभाया चाहिँ चुनाव यानाः, अन चाहिँ प्रदेश सभा चुनाव यानाः, अन स्थानीय चुनाव यायेमाः थासय् 68 दलयात चाहिँ चिन्ह तक मब्यूसे अलोकतान्त्रिक तरिकां गुखः प्रचण्डया सरकारया पालय् गुखः चाहिँ स्थानीय चुनाव यात। व चाहिँ एकदमै अलोकतान्त्रिक जूगु कारणं यानाः चाहिँ नयाँ दक्व चाहिँ दलत, 68 दलत चाहिँ चिं मब्यू जूगुलिं नयाँ शक्ति पार्टी नं संघीय समाजवादीया चाहिँ चिं सापति कयाः, त्याग कयाः चाहिँ चुनावय् ल्वायेमाः जूगु कारणं यानाः चाहिँ नयाँ शक्ति एकदम ल्यूने लात। वया परिणाम खनासाथं छगू चाहिँ मतलब त्यो तबका चाहिँ दछि दुम्ह चाहिँ सां चाहिँ दुरु मब्यू धकाः गुखः चाहिँ तं चायाः हानं मतलब नयाँ शक्ति, थ्व नयाँ शक्ति त्वःताः माओवादी केन्द्रय् दुहां वन। अथे जूगु कारणं चाहिँ नयाँ शक्ति चाहिँ जिमिगु आःया मतलब चाहिँ समय धइगु जिमिसं समानुपातिक प्रत्यक्ष यानाः चाहिँ 20 सिट चाहिँ आग्रह खः। जिमिगु चाहिँ समानुपातिक चाहिँ यक्व वइ चाहिँ जिमिगु कल्पना 20 सिट जिमिगु चाहिँ आःया लागि अनुमानित खः। राष्ट्रिय पार्टी जुइ चाहिँ जिमिगु चाहिँ पूर्ण विश्वास दु। राष्ट्रिय पार्टी धायेबलय् चाहिँ केन्द्रीय स्तरीय संघीय राष्ट्रिय पार्टी जुइ, 3 नम्बर प्रदेशया हकय् चाहिँ छु जुइ ले, हैसियत गन तक थ्यनी धइगु चाहिँ छिकपिन्सं ताय्कादिया? 3 नम्बर प्रदेशया चाहिँ गुखः 13 वटा जिल्ला, 13 गू जिल्ला एकदम जिमिगु चाहिँ बांलाइगु अवस्था दु। छाय्धाःसा रश्मिपति प्रेम तामाङं एकदमै बांलाक चाहिँ यानाच्वन। जनताया आर्थिक समृद्धि लिसे स्वापू तयाः क्षेत्र चौपी जनतायात चाहिँ सेयर यानाः चाहिँ अन चाहिँ विकास निर्माण लिसे कयाः आर्थिक समृद्धि चाहिँ गुखः चाहिँ ज्या यानाच्वन। उकिं यानाः चाहिँ यक्व प्रभावकारी जूगु कारणं यानाः 3 नम्बर प्रदेशय् चाहिँ मतलब कोटा सिबें नं यक्व चाहिँ मत वइ चाहिँ जिमिसं आशा याना। धायेबलय् चाहिँ केन्द्रीय स्तरय् नं चाहिँ राष्ट्रिय पार्टी हैसियत करिब 20 सिट चाहिँ वइ धइगु चिज अनुमान, अले 3 नम्बर प्रदेशय् नं चाहिँ छगू चाहिँ बल्लाः उपस्थिति जुइ धइगु चिज चाहिँ आशा छिकपिन्सं गु यानादीगु दु। व स्थिति अझ गनं त्यात धाःसा संसदय् नाप प्रदेशय् छिकपिनिगु भूमिका छु जुइ, अझ छि ला सांसदय् दनादीगु दु अथवा प्रतिनिधि सभाय् दनादीगु दु, छि त्यानावन धाःसा संसदय् छिगु भूमिका छु जुइ ले सा? जिमिगु भूमिका धइगु मुख्य ला पहिला सुरु चाहिँ कार्यकारी राष्ट्रपति आःया आवश्यकता। गुकी वं शान्ति स्थिर सरकार निसें कयाः थ्वं छगू चाहिँ देशया विज्ञत चाहिँ मनूत तयाः चाहिँ मतलब सत्ता चले जूगु कारणं यानाः कार्यकारी राष्ट्रपति तसकं आवश्यक धकाः चाहिँ अन चाहिँ संसदय् दुने चाहिँ गुखः जिगु नेता बाबुराम भट्टराईं अन चाहिँ ध्रुवीकरण यायेगु ज्या याइ। व ध्रुवीकरणय् जनतां चाहिँ महसुस याइ कि धात्थें आःया लागि चाहिँ मतलब अमेरिका थें तुं, चाइना थें तुं, मतलब कार्यकारी राष्ट्रपति आवश्यक खः। देश विकास नापं चाहिँ जनताया आर्थिक समृद्धिया लागि कार्यकारी राष्ट्रपति आवश्यक खः। अन दक्व जनताया चाहिँ जनहितया लागि, दक्व चाहिँ घाँस बाँस कपास निसें कयाः राजनीतिक अधिकार लागि पूर्ण समानुपातिक आवश्यक खः। गुखः चाहिँ न्हापांनिसें पूमवनाच्वंगु चाहिँ थ्व प्रदेशया नामाकरण, पहिचान सहित नामाकरणया लागि नं थ्व आवश्यक खः धइगु बिचय् चाहिँ जिमिसं ध्रुवीकरण याये ज्या जुइ। नाप नाप जनताया चाहिँ सरसल्लाह अनुसारं संसदय् खँ तये जुइ। धायेबलय् चाहिँ संसदय् वनाः नं छिकपिं चाहिँ विशेष यानाः आः गुकथं लिक्क लानाच्वंगु कांग्रेस लिसे थें तुं जुयाच्वंगु दु, थाय् थाय् चाहिँ अन गठबन्धन नं जू दु जुल, चुनावी तालमेल नं जू खनेदत। वय् कथंया पति भूमिका चाहिँ संसदय् नं जुइ कि छिकपिनि दथुइ छलफल जुयाच्वंगु दु जुइ नि सा, गुकथं जुइ छिकपिनि भूमिका? कांग्रेस नाप लिकलाइ, वाम नाप लिकलाइ या अलग्गै कथं वनी, छु जुइ? व खः विचार खः, झीगु आः चाहिँ विचार, आःया लेटेस्ट विचार खः, न्हू विचार खः। थ्व चाहिँ वैकल्पिक विचार जूगु कारणं यानाः थ्व विचारय् लिसे सहकार्य, मतलब सहमति दुपिं दलत लिसे चाहिँ मतलब सहकार्य यानाः चाहिँ वनी चाहिँ ज्या जुइ। उबलय् चाहिँ विचार नाप सु लिकलाइ, इमिलिसे चाहिँ सहकार्य चाहिँ यानाः चाहिँ वनीगु पति जुइ। जुइ, जुइ। विभिन्न जिल्लाय् चाहिँ निर्वाचन नं जुइधुंकल, 32 गू जिल्लाय् न्हापांगु चरणय् निर्वाचन जुइधुंकल। निर्वाचनय् मत परिणाम व बाकि दनि, मत कुतुं ल्याखं स्वयेगु धाःसा 65% मत कुतुं दु जुल। थुकियात चाहिँ छिकपिनि पार्टीं गुकथं विश्लेषण याःगु दु? स्थानीय तहया चुनावय् 73% क्वहांगु पति चुनावय् मतदान कुतुं, मत कुतुं खःसा, आः थुसी वया 65% जक क्वहांगु पति खनेदत। थ्व जनतात निराश जूगु पति खः ला, चुनावय् भाग कायेत ममरेगु खः ला, ग्याःचिकु पहः खः ला, छिकपिनि विश्लेषण छु खः ले? व खः 2047 सालनिसें 74 साल तकया खः संसद व्यवस्थाय् च्वंपिं सत्ता चलाइपिनिगु चाहिँ गतिविधि खंगु कारणं जनताया ला खास चाहिँ चुनावय् उलि सहभागी जुइ इच्छा हे मरु। व नाप नापं 50 लाख गु खः चाहिँ युवात पिने पिहानाच्वंगु दु। वय्कःपिन्त नं चाहिँ थ्व मतदान बीमाःगु चाहिँ जिमि मतदाता चाहिँ रूपं इमित नं मतदान बीमाःगु अधिकार, मतदाताया चाहिँ रूपं थ्व चाहिँ भोट कुर्के चाहिँ इमित अधिकार बीमाःगु जिमि चाहिँ यक्व सडक चाहिँ तया। तर चाहिँ संसदय् चाहिँ धाये मथ्यंनि जूगु कारणं यानाः थ्व पटक गु खः मत कुतुं एकदम पर्सेन्ट चाहिँ एकदम कम दु। आः इमि गु खः विदेशय् वनाच्वंपिन्त युवातय्त नं, मतलब विदेशय् वनाच्वंपिं नेपालीतय्त भोट कुर्के अधिकार मबीतले थ्व गतिविधि चाहिँ मतदान चाहिँ प्रोबेबिलिटी थथे हे जुइ। भीमकुमार महर्जनजी, दकलय् लिपा थ्व टेलिभिजन स्वयाच्वनादीपिन्त धायेमानिगु सन्देश बीमाःगु पति छुं छि छम्ह उम्मेदवार जूगु ल्याखं धायेमाःगु छुं दःसा चियाखँ। हानं छकः ज्वजलपा सम्पूर्ण चाहिँ दक्व मतदातात। मिखा चिलय् भोट तयाः नयाँ शक्ति पार्टीया उम्मेदवारतय्त छकः संसदय् हानं छकः चाहिँ मतलब आःया आवश्यकताया पति विचार अनुसारं खँ तयेगु पति जनताया देशया स्वाधीनताया लागि खँ तयेगु वातावरण दयेकेगु लागि छकः चाहिँ दक्व उम्मेदवारतय्त छकः मत बियाः राष्ट्रिय पार्टी रूपं खडा याः, मतलब थनिगु किसिमं छकः मत बीत इनाप यासें बिदा। छि व्यस्तताया बावजुद नं थन थ्यंक झायादिल, चुनाव प्रचार प्रसारय् वनाच्वनेमाःगु पति इलय् नं, अले थःगु बिचाः प्वंकादिल, छितः यक्व यक्व सुभाय् दु, लिपा बाखं। सुभाय् दु, श्रीकृष्णजित। ज्वजलपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हिया न्हिथं सनिलया 6 ता 5 ता इलय्, सुथसिया 5 ता 5 ता इलय्, न्हिनेसिया 12 ता इलय् स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय।